जय जोहार, राम राम, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज मैं आप मन बर लेके आए हूँ एनर्जी पाउडर। ये काम आथे संगवारी हो एनर्जी पाउडर, जो कि हाथ पैर थोड़ा सा थकान दूर करथे, कमजोरी रहिथे ना, ओकर मन के लिए हरे थोड़ा सा। और ये शरबत हरे, वैसे तो ऐसे कुछ पाउडर नो हे, ना दवाई नो हे, ना कुछ ऐसे नो हे, ये मात्र शरबत है जो नींबू नींबू जैसे लगथे शरबत। ये दे देखत हो आप ना, तो मैं एला पैकेट निकाल के मैं पी चुके हूँ दोपहर में। वैसे मैं आप मन ला अभी बतलात हूँ, एला डालना है, मतलब कितना भी डाल सकत हो, 1-2 चम्मच, 3 चम्मच, 4 चम्मच, लेकिन एक गिलास में मात्र 2 चम्मच डालना है संगवारी हो। तो मैं डालूँ अभी, और देखो मैं पियत हूँ, ये देखो, ये हरे शरबत है संगवारी हो, जो एकदम अच्छा लगथे, नींबू जैसे लगथे और शरबत शरबत लगथे, मस्त लगथे, कोई भी खा सकथे, पी सकथे, मस्त। बहुत सारा, मैं तो एला 2.5 चम्मच डाले हूँ अभी। ये थोड़ा सा ऐसे हला दो, एला हलाए के बाद हमन ह एला पीबो, मस्त लगथे, एक नंबर। कौन कौन एनर्जी पाउडर पीथे वो कमेंट करके बतलाहू। और ये काम आथे अच्छा सुस्ती के लिए, जो काम करे के मन नहीं होत होही ना, एला पिला सकथो, दे सकथो। और मैं तो एला पीहूँ, क्योंकि मोला लगथे आलसी आलसी, तो इसलिए मैं पियत हूँ।